अउ जब मैं 2 बजे स्कूल से घर आयों ना, तो पूरा हमर घर भरे रहिस हे। मोर अंतिम समय आ गे, अब मैं नहीं रुक सकूँ। मतलब बहुत सारा मोला ज्ञान के बात बताइस, अउ अच्छा से नाम कमाबे, अउ तोर छोटे छोटे भाई बहिनी हे, ते मन ला ना बढ़िया से देखभाल करबे। ऐसे पिताजी समझे। कतेक छोटे उम्र में आपके पिताजी के साया? 2:30 बजे करीब ना मोर पिताजी तुरंत, हमन बोलतेच हन ना, मोर पिताजी खतम। तिली सिराही दिया भुताही, जल जाही वही बाती, चोला माटी हे ना, ये काया माटी हे ना, तोर दो दिन के जिनगानी, चोला माटी हे ना। मैं सरकार मन ला बहुत बहुत धन्यवाद देवत हूँ, ऐसन सुंदर। भारत सरकार से मिले आप ला पद्मश्री? हाँ, भारत सरकार से। 2023 में मिलिस ना आप ला? हाँ, हाँ, 2023 में भारत सरकार के द्वारा मोला पद्मश्री से सम्मानित। अउ उषा बारले के नाम देश भर में है भाई। जैसे हम पंथी गाथन त मूड अलग रहिथे, पंडवानी गाथन त मूड अलग रहिथे। बिल्कुल। हम ही साजी हैं। अउ आइस तो फिर सब झना भीड़ लग जाथे, आथे त। अब हमन चुप बैठ गए। अब सब ब्रांच में से मुलाकात करत करत आइस। अब हमर तीर में आइस, उठे हूँ, मस्त प्रणाम करे हूँ। हाँ दादा, हम तो देखे हन, जानत हन। तो चलो, इसके बाद आपके घर आऊँगा, ऐसे कह के तो, धन्य बाबूजी, आप मेरे घर आ जाओगे तो मेरे। एके जगह नाचना कूदना, एके जगह बस्ती में रहस त बाटी भौंरा भी खेलन, लड़ाई झगड़ा भी होवन। अब मैं थोकन चुलबुली टाइप के रहों ना, तब ओला खिसिया उसिया देवों, त हमार दाई कहा, "अरे वो दमांद रे, कुछ मत बोले कर।" ऐसे के कहा, "ए का दमांद वमांद, मैं कुछ नहीं जानों," ऐसे के। जैसे मैं कलाकार हूँ, मैं आज भी कहिथों मोर लइका मन ला, जब मैं अगर होहूँच, हाँ, ये तो मरना तो सत्य है, जी। हैं? जीना मरना सत्य है, ओला कोनो रोके नहीं सके। तो मैं कलाकार हूँ, तो मोला भी बाजा पेटी में लेगिहव। संगवारी हो, जय जोहार। आज हमर जेड सीरीज पॉडकास्ट के स्टूडियो में पद्मश्री उषा बारले जी आए हैं। मैं उषा जी के बहुत बहुत स्वागत करत हूँ। जय जोहार उषा दीदी। जय सतनाम, जय नमस्कार। उषा दीदी के जीवन गाथा ला आप मन सुनहू त आप मन के आँख भर जही, लेकिन ऐसे संघर्ष और जुनून के दास्तान हे उषा दीदी के जिंदगी, त ओला ओकरे मुख से सुनबो। और अतेक सुग्घर सुग्घर गाना गाए हे, पंथी गीत गाए हे और साथ में पंडवानी बहुत अच्छा गाए हे। देश दुनिया के अलग अलग मंच में आपके बहुत ही असरकारी प्रोग्राम होइस हे। तो आज उषा जी से जानबो कि कैसे वो ये मुकाम ला हासिल करिस और पद्मश्री के पुरस्कार मिलिस ओला भारत सरकार से। और हाल ही में हमर माननीय गृह मंत्री अमित शाह जी आपके निवास में आए रहिन और आपसे मुलाकात करिन। त उषा दीदी, ये चीज बतावव कि आपके सबसे पहला गाना पंथी रहिस कि पंडवानी रहिस हे? पंथी रहिस हे। तो पंथी गीत ला एक ठो सुना के हमर दर्शक मन ला शुरुआत करबो, बाकी आपके संघर्ष गाथा ला। धन्यवाद भैया। अउ हमर जनता जनार्दन मन ला भी बहुत बहुत धन्यवाद। अउ जतका भी हमर दाई दीदी भाई बहिनी हे, लइका सियान हे, संगी जौंरिया हे, हमर सुनइया माता पिता हे, तउन मन ला मैं उषा बारले हाथ जोड़ के प्रणाम करत हौं। तो लेवव, स्टूडियो में भैया मन के आहौं, तो स्टूडियो वाले भैया मन ला घलो बहुत बहुत धन्यवाद देवत हौं। ऐसे हमन ला छोटे छोटे सेवा करे के बढ़िया मौका मिलत रहिथे, तो हमन ह सेवा जब भी बुलाबे तब मैं आ जाहूँ। जरूर भाई, जरूर। हमन हमेशा रेडी रहिथन कलाकार मन, कलाकार मन के मन में यही उत्साहित रहिथे कि हमन ला जल्दी मंच मिल जातिस, जल्दी हमन ला कोनो बुला लेतिस, हमन कोनो मेर गा लेतेन, बजा लेतेन। हमेशा कलाकार मन के भावना अइसने रहिथे। पैसा कौड़ी हमन ह नहीं खोजन। तो मैं सबसे पहली पंथी से शुरू करे हौं। और कैसे शुरू करे हौं, कहाँ गाए बजाए, वो बाद में बताहूँ। हाँ, हाँ। पहले गीत लगा लेथौं, बहुत अच्छा, ठीक है? स्वागत है, स्वागत है। बोलिए परम पूज्य गुरु घासीदास बाबा की जय हो, जय हो। एक पेड़ 14 कली अउ निकले धरनी फोर ए, खोजे म सतगुरु नइ मिले, अउ काला चढ़ाव फूल टोर ए। जय हो, जय हो। काला चढ़ाव फूल टोर, होत है सकल काल की क्षय, होत है सकल काल की क्षय। एक बार सब मिलकर बोलो साहेब की जय जय। जय जय। अजी एक बार सब मिलकर बोलो साहेब की जय जय। बोलिए परम पूज्य गुरु घासीदास बाबा की जय। आज 18 दिसंबर गुरु जयंती मनाबो, गुरु बाबा के चरण में चलो माथ नवाबो। घासी बाबा के चरण में चलो माथ नवाबो। आज 18 दिसंबर गुरु जयंती मनाबो, गुरु बाबा के चरण में चलो माथ नवाबो। घासी बाबा के चरण में चलो माथ नवाबो। गुरु बाबा के चरण में चलो माथ नवाबो, घासी बाबा के चरण में जी माथ नवाबो। गुरु बाबा के चरण में चलो माथ नवाबो, घासी बाबा के चरण में हो माथ नवाबो। आज 18 दिसंबर गुरु जयंती मनाबो, गुरु बाबा के चरण में चलो माथ नवाबो, घासी बाबा के चरण में चलो माथ नवाबो। ये गाना के मतलब शुरू हे। वाह। अब एकर बाद यांत्रा चलथे, तो यांत्रा कइसे गाथन? गाँव भर के जुर मिल खंभा तीरा जाबो हो, खंभा तीरा जाबो। गाँव भर के जुर मिल खंभा तीरा जाबो जी, खंभा तीरा जाबो। मन के दरद ला गुरु बाबा ला बताबो गा, बाबा ला बताबो। मन के दरद ला गुरु बाबा ला बताबो जी, बाबा ला बताबो, बाबा ला बताबो गा, बाबा ला बताबो, गुरु ला बताबो जी, गुरु ला बताबो। आजे खंभा तीरा जाके चलो, किरिया ला खाबो, गुरु बाबा के चरण में चलो माथ नवाबो, घासी बाबा के चरण में चलो माथ नवाबो। दया मया डोरी ला बाबा हा लमाए हे, गुरु हा लमाए हे। दया मया डोरी ला बाबा हा लमाए हे, गुरु हा लमाए हे। सत्य सत्य बोल कहिके सबो ला समझाए हे, सबो ला बताए हे। सत्य सत्य बोल कहिके सबो ला समझाए हे, सबो ला बताए हे, सबो ला बताए हे, सबो ला समझाए हे। सादा चौरा ला बना के सादा खंभा ला गड़ाबो, गुरु बाबा के चरण में चलो माथ नवाबो, घासी बाबा के चरण में चलो माथ नवाबो। महाकाल 12 अउ तारीख 18 ये, तारीख 18 ये। महाकाल 12 भाई तारीख 18 ये, तारीख 18 ये। यही दिन गुरु बाबा लिन्हा अवतारा ये, लिन्हा अवतारा ये। यही दिन गुरु बाबा लिन्हा अवतारा ये, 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 लिन्हा अवतारा। सादा खंभा ला गड़ा के सादा झंडा लहराबो, गुरु बाबा के चरण में चलो माथ नवाबो, घासी बाबा के चरण में चलो माथ नवाबो। आजे 18 दिसंबर गुरु जयंती मनाबो, गुरु बाबा के चरण में चलो माथ नवाबो, घासी बाबा के चरण में चलो माथ नवाबो। बोल गुरु घासीदास बाबा की जय। तो अइसे हमर मन के पंथी गीत। बहुत ही भावपूर्ण गीत गाए आप। अउ बाबा के एक दो संदेश तो अतेक बढ़िया हे, हमन ला बहुत प्रेरित करथे। सादगी अउ मनखे मनखे एक समान। एक समान। ये समता के भाव जो लइस गुरु बाबा ह, तो समाज में एक बहुत शांति अउ प्रेम के स्थापना होइस। जी, जी। तो अतेक सुघर गाना गाए दीदी आप, तो मोला अइसे लगथे कि आपके गीत के पीछे एक बड़े संघर्ष के दास्तान हे। मैं अइसे भी मोला जानकारी मिलिस कि बचपन से आप बहुत संघर्ष करे, तो कुछु अपन बालपन के किस्सा ल बताहू, कहाँ जनम धरायो, कइसे आपके जीवन यात्रा शुरू होइस? भैया, आप मन बहुत सुंदर ढंग से पूछत हव मोला, तो मैं बतात हूँ। अइसे तो बहुत सारा मोर इंटरव्यू ला तो आप मन जानतेच हव। हाँ भाई। अउ सब बात ला आप मन सुन डरे हव। तो बचपना तो मोर बहुत संघर्ष के ही जीवन बीतिस हे, लेकिन बचपना में हमन ह खाए पिए के अउ रहे बसे के हमन ला कोई तकलीफ नहीं रहिस हे। पिताजी बीएसपी में रहिस हे, फिर कृषि भी रहिस हे, तो हमर घर के धान चाउर आवे त खाए पिए बर भरपूर रहय। अउ बीएसपी में नौकरी रहय तो वो समय पैसा कम रहय, काम भले ज्यादा रहय लेकिन पैसा नहीं रहय। कभी कभी हर महीना, कभी महीना 500, कभी महीना 600, अतके तो पेमेंट करे बीएसपी ह। भिलाई में जन्म होइस आपके? हाँ, तो वो बीच में ना, फिर मोर पिताजी वो समय वही 500-700 जमाना के बात बतात हूँ। तो फिर हमर पिताजी भिलाई में रहत रहिस हे, माता पिता मन सब। तो फिर मोर जन्म ह ना 1968, 2 मई 1968 के मोर जन्मदिन हे। जी। 2 तारीख के मोर बर्थडे मनाथे लइका मन घर में। 2 मई के। तो ऐसे माहौल में हम जन्म धरे। मोर दू झन माँ रहिस हे, बड़े माँ के नाम हे स्वर्गीय सुखवारो बाई जांगड़े, अउ मोर छोटे माँ के नाम हे श्रीमती धनमत बाई जांगड़े। जी। मोर पिताजी के नाम रहिस हे स्वर्गीय श्री खाम सिंह जांगड़े। मोर गुरु जी के नाम रहिस हे स्वर्गीय श्री महेत्तर दास बघेल, अउ मोर जो सिखाने वाले माता जी रहिस हे, जेला मैं बड़े माँ कहत हौं ना, वही मोला सिखाए हे। तो मोर गुरु जी अउ मोर माता जी, बड़े माता जी, बड़े माँ, दोनों भाई बहिनी रहिस हे। तो दोनों झन भाई बहिनी मिल के, मतलब, मोला चलना ला, मोर रेंगना ला, मोर, मतलब, अनुभव ला, वो मन ह दोनों झन देख के ना अनुभव करे कि ये लइका अलग विचार से चलथे, एकर खेलना कूदना भी रहिथे, लेकिन ये अलग ढंग से खेलत कूदत रहिथे, हमेशा उछलत रहिथे, कूदत रहिथे, नाचत रहिथे। तो ऐसे गुनगुनालन मोला देख के ना फिर बेसरम लकड़ी के डंडा बनाइस अउ टिप्पा टप्पर ला बजा के, "चल तो गाव तुमन ह, कतेक बर तुमन गवैया बजैया हो तो वैसे कूदत हो, वैसे कूदत हो, घर के सियान मन ला जानत हो तो।" हाँ भाई। तो मैं केहेंव ले चल ठीक, तो ओमन बेसरम के लकड़ी में डंडा बजावे, टिप्पा ल फटाफट बजा दिस, हमन गाना गातेन। सबसे पहली गाना गायन सीखेन तब, घासीदास बाबा मोर बंदना लगावंव तोर, तोर चरण में अमृत बरसे। घासीदास बाबा मोर बंदना लगावंव तोर, तोर चरण में अमृत बरसे। तोर चरण में अमृत बरसे हो, तोर चरण में अमृत बरसे। तोर चरण में अमृत बरसे हो, तोर चरण में अमृत बरसे। घासीदास बाबा मोर वंदना लगावंव तोर, तोर चरण में अमृत बरसे। आए हंव शरण में निभाई लेबे बाबा मोर, निभाई लेबे बाबा मोर। आए हंव शरण में निभाई लेबे बाबा मोर, निभाई लेबे बाबा मोर। आवा ये गवन से बचाई लेबे बाबा मोर, बचाई लेबे बाबा मोर, बचाई लेबे बाबा मोर, बचाई लेबे बाबा मोर। वंदना लगावंव तोर, सुमरनी गावंव तोर, तोर चरण में अमृत बरसे। घासीदास बाबा मोर, गुरु घासी बाबा मोर, तोर चरण में अमृत बरसे। तो ऐसे एकर कड़ी, तीन कड़ी, चार कड़ी बनावन, तब मांदर बाजे ना, त वो मा मजा आवे, सब लइका मन कूद कूद के नाचन। त ऐसे ऐसे त ओकर बाद में फिर हमार माँ ह ना, भैया मैं तो अब बहुत सारा संघर्ष करे हूँ। जब पंथी नाचे ला गाय बर जब सीख गेंव ना, तब मोर माता पिताजी मन ह ना, मोला पिताजी ह त नहीं, पिताजी तो बहुत ये करे कि लइका मोर कलाकार मत बने कहिके, लेकिन जो हमर माता जी रहिस ना, बड़े माँ कहात होते हैं, वो बहुत सारा मोला उत्साहित करे। हर चीज, किताब लेके देना, कॉपी लेके देना, प्रोग्राम में जातो त मोर बर कपड़ा लेके देना, मतलब जो चीज मोर मतलब खंगे रहतिस ना, पूर्ति वो करतिस। बाबू भले एक अंगूर रह जातिस, लेकिन माँ मोर पूरा पूर्ति करे। तो ऐसे ऐसे हमर मन के बचपना गुजरिस। ओकर साथ में 25 लड़की 25 लड़का के टीम बन गे। अब 25 लड़की 25 लड़का के जब टीम बन गे, तो लड़की मैं गायक बन गे हूँ। अउ खुदन खास्ता जब हमर मन के सुंदर नचई गवई देखिस, त हमर ससुरार वाले घर अउ हमर घर थोड़ा थोड़ा दूरिहा म रहिस। जो मोर ससुर रहिस, वो मोर खेलना कूदना ल देखिस ना, तो मोर पिताजी ल बोलिस कि एला बहू बनाहूँ गा तोर बेटी ल दे, अउ एकदम गाढ़ा बन जाथा रिश्ता। ऐसे तो एक जगह हन तो रिश्ता बनेच हे। तहूँ भैया कहाथस, महूँ भैया कहाथंव, तहूँ आन गाँव के, महूँ आन गाँव के। भाई, शहर ऐसे जगह कि बहुत दूर दूर के आदमी मन इहाँ आके बसे रहिथे अपन रोजी रोटी कमाए बर। जी, जी। वैसने हमरो पिताजी मन रहिस, त मोर पिताजी बीएसपी में नौकरी रहिस प्लांट में, अउ मोर ससुर के गाँव में रहिस हे कृषि नांदगांव में, लेकिन मोर ससुर ह कलकत्ता में हेडमास्टर रहिस हे। लेकिन वहां से ड्यूटी जब रिटायरमेंट हो गइस ना, तब उमन भेलई में बस गे। अउ जे एक बार आदमी शहर के नशा लगथे, ते मन गंवई जाए नहीं धरे, भले गाँव के चउला लान के घर में बैठे बैठे शहर में खा लेही। हाँ, हाँ। ठीक है ना? तो ऐसे रहिस, तो बचपना में मोर देखिस ना, तो वो देख के कहिथे, "नहीं, बहू बना लेते, अगर तुहर मन के विचार हे त।" तो मोर पिताजी कहिथे, "अच्छी बात है भाई, मोर चौथापन के लइका है।" हकीकत में मैं हा मोर पिताजी के ना 40 साल हो गइस उम्र, ते समय के लइका मैं हा। अच्छा। अउ जैसे हमन हा मोर माँ ला भी शादी करिस, दू झन माँ बतात हों ना, त बड़े माँ के लोग लइका नहीं रहिस, त मोर छोटे माँ ला शादी करके लानिस। त ओकर हमर मन के लोग लइका, माँ मन, मतलब चार भाई बहिनी बने। अच्छा। तो ऐसे हमर मन के जीवन के जो दिनचर्या जीवन है, सब बीतत गिस। तो पिताजी ह जब मैं गावा बजावा ना, तब वो देख के रोवय, "अतना सुंदर गाना गात मोर बेटी ह, बेटा हो काबर नहीं आइस," कहिके। लेकिन मैं बेटी हो तो नाव जगाहूँ गा, तो चिंता मत करे कर, ऐसे कहा। लेकिन ओला थोड़ा रंज लागे, काबर लागे कि लड़की जात हे, अकेला दुकेला आए जाए लगथे। अरे, कभी अच्छा बन गे तो बन गे, कभी बेकार भी हो जाथे, तो लड़की जात कहाँ कहाँ भटकही, ऐसे सोच के ना वो हमला मना करे। तो भाई, वही बात है ना, जेकर ऊपर में सरस्वती के निवास है, जेकर ऊपर में गुरु घासीदास बाबा के बास है, वो उचाटा मारत है ज्ञान हा, ते ऐसे गा, ते ऐसे गा, ते ऐसे गा कहिके, तो ज्ञान कहाँ रुकही? हाँ। नहीं रुक सके। तो ऐसे हमर सास ससुर के मर्जी, हमर पिताजी के मर्जी होइस ना, तो मोर पिताजी कहिसे मोर बुढ़ापा पान के लइका हे, अउ एकर शादी ल मैं देखूं कि नहीं देखूं, तेकर ला अभीच्चे कर देथंव। तो मोर शादी हे ना, मैं 3 साल के रहेंव, 2.5-3 साल के, तब मोर शादी होए हे। अउ हमर बारले जी तो आज आए नहीं हे, आए रहितिस, लेकिन तो अब थोड़ा जानथस, काली विश्वकर्मा पूजा रहिस हे, तो मन वहाँ सब सामान एती वेती सब पड़े रहिस हे, अउ मेन प्लांट के मालिक उही बन गे, ताला चाबी ओकरे जगह रहिथे। त अब अभी तो मैं कहिथों तहीं जा, अब मैं थोड़ा काम में व्यस्त हूँ। तो 3 साल की उम्र बिहाव हो गे रहिस हे? हाँ, 3 साल। तो पास पड़ोस में रहिस आपके ससुराल अउ घर? हाँ, अगल बगल में थोड़ा थोड़ा दूरिहा रहिस हे। तो गाना ला कौन सी उम्र से शुरू करे हो आप गाना? गाना सीखना तो बचपन से शुरू कर दे रहे हो, बड़े माँ सिखात रहिस हे। हाँ। तो स्टेज प्रोग्राम? मतलब वही 4-5 साल के, एकदम छोटे लइका पहिली उतना। आजकल के लइका मन ज्यादा उन्नति करत, काबर मोबाइल के नाम लेके। 2 साल के लइका भी, 1 साल के लइका मोबाइल लेके आदत बन गे, तो वो मोबाइल ला देखाबे तबे वो लइका खाही। ऐसे आजकल के लइका मन के जमाना हो गे। अउ पहिली तो मोबाइल उबाइल कुछ नहीं रहिस हे ना, टीवी नहीं रहिस हे, रेडियो भर रहय, त रेडियो गाना सुनावय। मतलब 4-5 साल के उम्र से गुनगुनाना, गाना बजाना चालू करे हंव, अउ 7 साल के उम्र से मंची प्रोग्राम देना चालू कर दे हंव। वाह। तो भरपूर मोला पिताजी ह थोड़ा से डांटिस फटकारिस, एक बार तो मोला कुआं में भी डाल दिस। काबर, वो का किस्सा रहिस? बड़ा दर्दनाक किस्सा रहिस भाई, कुआं में फेंके के आपके। कुआं में फेंक दिस मोर पिताजी ह। काबर? मैं हा, मोर पिताजी 2 बजे सेकंड ड्यूटी रहिस हे, फर्स्ट ड्यूटी रहिस हे, 2 बजे आइस ड्यूटी ला। अब मैं हा, मोर पिताजी ड्यूटी के, अब मैं अपन खुशी से अपन नाचत हुए लुगरा उगरा मावा के पहिन के, जानथस तो लइका मन कैसे खेलथे तेला। साड़ी वाड़ी पहिन के मस्त उही में नाचत रहेंव। दन के आगे पिताजी ड्यूटी ला। अब मोला देखिस त बोले, पता नहीं ओला मन में का लागिस ते, एला मना करथंव तब बोले नहीं माने कहिके वो धरिस अउ सीधा कुआं में डाल दिस। वो अच्छा हे कि जेठ बैसाख के महीना कुआं में अतना अतना पानी रहिस हे, ज्यादा पानी नहीं रहिस हे। अउ कुआं में डालिस त मैं जाके चुपचाप खड़े रहेंव कुआं में। त घर के मन, दाई उई मन अउ चिल्लाइन, अउ अब रोवत हंव भी, लेकिन खड़े हंव, का करतेंव? अब अंदर हो गे त कैसे निकलंव? त फिर दाई वाई मन, भाभी वाभी मन, मेर सब चाची चाचा मन सब रहिथे ना, ते मन हा एक दूसर हा देखथे नहीं, अउ अंदर से रोवत हंव त एकर चिल्लाहट ला सुनिस, "का करथस ते गा? हमेशा ते वो लइका के पाछू पड़े रहिथस।" अब भाई नाचन दे, गान दे, कूदन दे, लइका हे त अपन नाचत कूदत रहिथे, अपन अपन दिन बादर में सबे समझदार हो जाथे, भविष्य ल काकरो कोनो देख के आहे। हाँ, हाँ। ऐसे कहिके ओला दू चार बात चिल्लाइस, ओकर बाद में मोर पिताजी बहुत अफसोस मनाइस, "अरे यार, हव कैसे कर डरे हंव," ऐसे कहिके। फिर रस्सी के बाल्टी ल डारिस, तहन वो बाल्टी में बैठ गे हंव, चुप ल निकाल लिस। त फिर पिताजी ह अपन गला वला लगा के रोइस बहुत, "अरे मैं हड़बड़ हड़बड़ में देख, इही ला मती मारे गे," कहिथे बड़े बड़े सियान मन ह, 2 मिनट के गुस्सा के लिए आदमी कहाँ से कहाँ पहुँच जाथे, बाद में पछतावा होथे। चोट नहीं लगिस, गनीमत आप ला? हाँ। शरीर में बड़े वाले कुआं रहिस हे, घरेच के कुआं हे, बड़े वाले रहिस हे वो, तब डरवाए बर मतलब करिस, हाथ पट ला छूट गिस होही ना, बात उही हरे। तब मैं कहेंव ले चल ठीक हे, कुछु नहीं कहे, हम रो राख रहि गेन। एक बार तो फिर अइसने गाज बजात रहे हन, तो अब आज के बाद तो ते जो भी गाबे बजाबे, मैं मना नहीं करंव कहिके मोर पिताजी संतावना दिस मोला। ओकर बाद एक दिन अइसने भी जेठ बैसाख के महीना में कथरी सिलत रहिस माँ बाबू मन सब, पहिली कथरी सिले, त कथरी सिलत सिलत फिर वही मेर गाना बजाना, अब दोपहर के समय रहय, गाना बजाना कर, त ये मेर फेर गए त बोल सुजू म गोभ दिस पिताजी ह, मोर हाथ गोभे बहुत दिन ले ओकर ये निशानी रहिस हे, बहुत खून आइस। फिर अपने अच्छा फिर कोई कपड़ा उपड़ा फाड़ फुड़ा के बांधिस माखुर चुना ल करके। पहिली उही दवाई रहय सियान मन के, चुना माखुर ला। अब हमर बड़े ऐसे लगथे आपके बाबूजी बड़ा गुस्सा वाला रहिस लगथे। हाँ, बहुत ये रहिस हे, त हमर पिताजी ला बहुत डर्रावन। ओकर बाद में फिर धीरे धीरे फिर माँ वाँ मन ह ओला तो कंट्रोल करिस, तो ओला का लेना देना रहिथे, अपन करन दे, जैसे ओकर इच्छा हे, ओकर मन में हो सकथे कोनो महान पुरुष ओकर आत्मा में विराजमान ले, माँ सरस्वती हे, ओकला आशीर्वाद देवत हे, त ओकर ते लइका के ओला अउ आशीर्वाद दे, ओला शाबाशी दे कि लइका अउ आगे बढ़े, त ते ओकर से उल्टा पुल्टा हमेशा केस करत रहिथे कि ना, माँ हमेशा कहय, त माँ अउ पापा झगड़ा हो जातिस, तोरे सिखाए, तिही बिगाड़त हस लइका ल, मतलब ओकर मन के झगड़ा चालू हो जातिस, मैं अपन भाग जातेंव। त ऐसे तो वो दिनचर्या होइस। ओकर बाद में कुछ दिन के बाद में पिताजी ह खतम भी होगे, मैं चौथी पढ़त रहे हंव। अउ मोर पिताजी मोर बर बहुत प्यार करे, काबर कि मैं ह बहुत ओकर लास्ट समय के बेटी हंव, अउ घर में सबसे बड़े मिही हरंव। ओकर बाद में फिर मोर भाई बहिनी मन हे। तो मोला स्कूल जाए के बेर मोला किहिस कि बेटी आज स्कूल मत जा, अंतिम समय बतात हंव, या आज स्कूल मत जा। बीमार हो गे रहिस का? हाँ, मतलब मैं ह 12-13 साल के रहे हंव, 13 साल के रहे मैं ह, पाँचवीं पढ़त रहे, परीक्षा नहीं देवा पाए। तो आज मत जा स्कूल, आज मोर तबीयत ठीक नहीं लगत हे, अउ आज मैं ह, हो सकथे त मैं नहीं, तुमन ला छोड़ के जाहूँ किहिस। तब हमन ला वो लइका जात रहिबे त ओतका कहाँ ध्यान देबे, कइसे बोलत कहिके कोई ये नइ करेन, खाएन पीएन अपन स्कूल चल देन। ओकर बाद में फिर ये गेंव ना, त 12 बजे स्कूल लगे अउ 5 बजे छुट्टी होय, त 2 बजे करीब फेर मोर जग बुलावा आगे कि तोर बाबू तोला बुलात हे कहिके। बस्ती में कतनो झन लइका रहिथे। त ओमन जाके बोले कि तोर बाबू तोला बुलात हे, जल्दी चल, इसी वक्त चल, तोला जल्दी बुलात हे, ऐसे ऐसे बात हे। अउ जब मैं 2 बजे स्कूल से घर आएंव ना, त पूरा हमर घर भरे रहिस हे। सियान मन ह सब, अगल बगल मन ह सब, देखो देखो, कोनो गंगा जल पियात हे, कोनो अउ काहीं पिलात हे, वो समय कोनो तुलसी पानी पिलात हे। फिर मोर से बात करिस कि बेटी, अब मैं जात हूँ, मोर अंतिम समय आ गे, अब मैं नहीं रुक सकूँ। मतलब बहुत सारा मोला ज्ञान के बात बताइस, अउ अच्छा से नाम कमाबे, अउ तोर छोटे छोटे भाई बहिनी हे, ते मन ला ना बढ़िया से देखभाल करबे। ऐसे पिताजी समझे। कतेक छोटे उम्र में आपके पिताजी के साया 2:30 बजे करीब ना मोर पिताजी तुरंत, हमन बोलतेच हन, मोर पिताजी खतम हो गे। ओहो, सबसे बड़े आप रहे हो घर में? हाँ, सबसे बड़े मैं रहेंव। फिर खतम होइस। अब हमन लइका जात रहेन, उतना अनुभव नहीं रहिस। बड़े माँ घर में नहीं रहिस, छोटे वाले माँ रहिस। फिर ऐसे तैसे करत ला 3, 3:30 शाम के टाइम हो गे। फिर वो बड़े माँ जगह खबर की, तो जब तक कोई आदमी वहाँ जाते नहीं, तब तक आदमी आ नहीं पावे। आजकल के मोबाइल के जमाना है कि एक बार फोन कर दे तो सब आ जाते। तो पिताजी के रात भर लाश ल मैं गाना गा गा के रखे हूँ। भैया मन अउ रहिन हे। ओहो। मोर बड़े भैया रहिस हे बिसाहू राम बघेल, अउ एक झन रहिस हे भगवान दास रहिस हे, जे हमन ला पहिली शुरू शुरू सब गाए बजाए, लतखोर बंजारे रहिस हे, मन सब पूरा कलाकार हे। बड़े भैया रहिस हे। देखो दीदी, आपके कतेक बड़े दिल हे, वही बाबूजी आप ला कुआं फेंकिस, सूजा म गाड़िस, लेकिन प्यार भी करत रहिस हे। अउ ओकर जाए से आप ला सबसे ज्यादा दुख होइस। आप एक मन में ज्यादा पीड़ा है, अभी भी पीड़ा है पिताजी के लिए, इतना प्यार है, प्यार भी करिस बहुत आप ला। अउ एक चीज अउ मैं देखे हूँ कि बाप अउ बेटी के इतना प्रेम रहिस हे कि आपसे नाराजगी नहीं रहिस ओला, आप प्रोग्राम देवत रहे तो ओला खुशी होवय ओला। हाँ, खुशी होवय अउ रोवय, ते बेटा हो काबर नहीं आज कहा। पता। ओकर मतलब मन में ये डर रहा है कि दुनिया के माहौल ला देखते हुए बेटी, मोर पिताजी खुदे मतलब ए रहिस हे। पांचवी कक्षा में रहे हो अउ घर से पिताजी के साया उठ गे, है नी? तो वो समय के बात ला बताओ, कैसे फिर करे हो? जब मोर पिताजी खतम हो, मैं गाना बजाना बहुत चालू कर दे रहे हूँ, बहुत जगह प्रोग्राम दे डरे रहे हूँ। अचानक मतलब मैं 13 साल के रहे हूँ, खतम होइस त, तो बड़े माँ गाँव में रहिस हे, जे हमर खेती बाड़ी संभालत रहिस हे। जी। अउ मोर माँ ह ना, छोटे माँ, छोटे माँ कहा, बड़े माँ कहा, तो यहीं रहिस हे। फिर भाई बहिनी मन सब छोटे छोटे नान नान, तो फिर खबरिया गिस, तो फिर रात हो गे, तो रात में लाश ला नहीं ले जाए ना। हाँ। तो फिर भैया मन बताओ ना, हमर भैया मन सब रहिन, ते सब मिलजुल के सब गाना गावत रहेन। एक ठो गाना याद आ गे, मैं तोला गा के बतात हूँ। तेल सिराही दिया भूताही, तेल सिराही दिया भूताही, जल जाही वही बाती, चोला माटी हे ना, ये काया माटी हे ना, तोर दो दिन के जिनगानी चोला माटी हे ना, तोर दो दिन के जिनगानी चोला माटी हे ना। तेल सिराही दिया भूताही, तेल सिराही दिया भूताही, जल जाही वही बाती, चोला माटी हे ना, ये काया माटी हे ना, तोर दो दिन के जिनगानी चोला माटी हे ना, काया माटी हे ना। ऐसे गीत गाए। वाह भाई वाह, ये कायाखंडी गीत है। हाँ, तो हाँ। कायाखंडी गीत है ना? कायाखंडी गीत, पिताजी मेरे लाश जब पड़े रहे ना, बड़ा दर्दनाक। तो भैया मन हा सब गाना गावे। तो ये चीज के परंपरा रहिस का दीदी आपके यहाँ, जैसे कोनो को निधन हो जावे तो ऐसे गीत गा के विदाई दे के? हाँ, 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 अच्छा। परंपरा नहीं रहिस हे, लेकिन जो कोई कलाकार है, वो करे। जैसे मैं कलाकार हूँ, मैं आज भी कहता हूँ मोर लइका मन ला, जब मैं अगर हूँ, हाँ, ये तो मरना तो सत्य है। जी। हैं? जीना मरना सत्य है, ओला कोनो रोके नहीं सके। तो मैं कलाकार हूँ, तो मोला भी बाजा पेटी में ले गया। वाह। बजाते, गाते, नाचते, कोई दुख नहीं मनाना। काय दुख मनाबे? आ हा, ते एक दिन जाबेच। अभी मैं तोर स्टूडियो में आहूँ, ते जाहूँ नहीं, ते बैठे रहूँ, हैं? तो आना है और जाना है, ये जीवन के संघर्ष है, यही तो दिनचर्या जीवन है। आदमी मन तो भाई लगथे, भाई साथ में खेले हन, खाए हन, बैठे हन, उठे हन, ओकर बाद याद आथे, ये कच्चा काया है, हम येला तो ही कृष्ण सदगुरु, हम के सदगुरु के हम आज भी कहाथन, एला कच्चा काबर बना देस? अतेक मानव तन में कूट कूट के गुण भरा हे, त एला कच्चा काबर बना देस? एला पक्का बनाना रहिस हे, त पता नहीं पक्का बनातिस ते का नहीं करतिस। कच्चा बने हे तो मानव मन अतका कन करत हे, अउ पक्का बना देतिस ते का नहीं करतिस। तो नहीं, जो मालिक कहते ना, जो सदगुरु ने और बनाने वाले पुरुष पिता और बनाने वाले जो परमात्मा हे, जे बड़ा सोच समझ के बनाए हे। एकर सेती ये काया ला कतको भी धो ले, कतको भी मांज ले, कतको भी सोन के कोठरी में रख ले या लोहा के कोठरी में रख ले, एक दिन तोला छोड़ के जाही। ये जब बने ते सब पिंजड़ा हे। चोला माटी के हे राम। चोला माटी के हे राम। हाँ, दीदी मन सब गाथे, चोला माटी के हे राम। ये काया माटी, एकर का भरोसा, काया माटी के हे। तो ये काया के, माटी के काया ला कतको सजा ले, ये हा एक दिन न एक दिन तोला धोखा दिही। अउ सत्य है, जन्म लेके आए हो तो मरना भी एक दिन सत्य है। तो ऐसे सब चीज है, तो ये सब पंडवानी में गाथा। बाबूजी के जाए के बाद जो स्टेज के प्रोग्राम आप देत रहे हो, हाँ। तो ये पंथी गीत ला देवो कि पंडवानी भी गाओ? पंडवानी भी गावन, पंथी भी गावन। पंडवानी काकर से सीखे? हाँ, वही बताओ ना कि 25 लड़की और 25 लड़का के टीम चलात रहे ना। हाँ, हाँ। तो लड़का में ना गवैया हमर बारले जी रहिस हे। अच्छा। मोर पति देव ह, वो बहुत अच्छा कलाकार है। ओला बेंजो बजवा ले, झुमका बजवा ले, हारमोनियम बजवा ले, तबला भर नहीं बजाए, बाकी अउ गाना गवा ले। तो ऐसे चार पांच कला ओला मालूम है। पंथी नचवा ले, सब लइका मन ला अभी भी पंथी नचवाथे, सिखाथे, बजाथे। अउ अभी भी हमेशा ओकरो टीम मन सब चल, अब टीम एके में चल देथन, अब कभी ओकर प्रोग्राम होगे त इही में चल देन, कभी मोर प्रोग्राम होगे त मैं आ गेन। जी। मतलब मिलजुल के सब चलत हन। तो अच्छा कलाकार है ओकर, हमर मोर पति देव ह। तो लड़का दल में वो गाना गावे और लड़की दल में वो मैं गाना गावां। अब शादी बर बिहाव तो हो गए 3 साल, अब वो 5 साल के रहिस, मैं 3 साल के रहे, मतलब मोर से 2.5 साल के रहे। तो एके जगह नाचना कूदना, एके जगह बस्ती में रहस त बाटी भौंरा भी खेलन, लड़ाई झगड़ा भी होवन। हमर मन के झगड़ा लड़े देख, हमें थोकन चुलबुली टाइप के रहो ना, तब ओला खिसिया उसिया देवो, त हमर दाई कहा, "अरे वो दमांद रे, कुछ मत बोले कर।" ऐसे के कहा। तो ये का दमांद वमांद, मैं कुछ नहीं जानो, ऐसे के। ओकर बाद में हमर बारले जी कहा, "अच्छा, थोड़ा चल पिक्चर जाबो," कहे, तो पैसा 40 पैसा, 60 पैसा टिकट रहे टाकिस मन के। तो पिक्चर जाबो कहा, तो पिक्चर के आदमी सब प्रेमी रहे, "ले चल, त ते कटवाबे टिकट त जाहूँ।" ऐसे कहा। तब पिक्चर भी देखन, मतलब हमर दोनों के जो प्रेम है, मतलब हम वो गुरु बाबा ला प्रणाम करत हन, माँ सरस्वती ला प्रणाम करत हन। बचपन से बहुत बचपन से जो हमर साथ में माता पिता ने जो हमला जोड़े हे और ऊपर वाले के कृपा से ही जोड़े हे। भगवान बिना पत्ता नहीं डोले कहिथे, त वो हमर मन के पत्ता कैसे डोल जही? हैं? तो वो जोड़े, भगवान है जोड़े बर। तो आज तक वो सदगुरु कृपा से, वो पुरुष पिता की कृपा से, वो परमात्मा के कृपा से आज तक जुड़े हन, अभी तक चलत हे। मोर पांच झन बच्चा हे, पांच बच्चा में एक बड़े वाले गुड़िया तो ऊपर वाले की मर्जी नहीं है, तो अपन जहाँ से आ रहिस वहाँ चले गए। चार झन अभी लइका मन हे मोर, दो बेटी दो बेटा, सब पढ़े लिखे हे, बढ़िया होशियार हे, सबके शादी बर बिहाव कर डरे। तुहर मन के आशीर्वाद से अपन अपन जगह में सब खात कमात हवे। आपके बेटी भी एक ठो प्रोग्राम देथे, गाथे का? हाँ, बेटी मन दोनों झन बढ़िया गाना गाथे, प्रोग्राम चलाथे। अभी कम से कम 30-35 मंच मन प्रोग्राम दे डरिस। अच्छा गाना गाथे, एक आध दिन मुलाकात करवा दूँ आप मन से। हाँ, अउ आप मन के स्टूडियो में मुँह ला इंटरव्यू दिवा दे, अच्छा लइका मन हा। तो ऐसे हमर मन के जीवन के यापन अउ जीवन के दिनचर्या, जीवन ऐसे सब चलत चलत ऐसे संघर्ष के, बहुत संघर्ष हे। एक बार तो अतना बुखार आ गे त मोर दाई दीदी मन बहुत रोवत रहिन हे। हमर बुढ़त काल के लइका अतका बुखार आ गे अउ रोवत हे, अउ मोर पेट एकदम फूल गे रहा है। अउ पेट ला त कैसे करे का के, तो हमर बड़े माँ रहा है ना, ते एकदम ओला सोआ के फिर पेट ला एकदम सरसों तेल लगा के सेकिस। सरसों तेल ला सेकिस ना, पहली ओतना हॉस्पिटल वगैरह कहाँ ले गए सियान मन ह। तब जाके फिर दवाई ववाई खाई, तब जाके फिर अच्छा लगिस। अब त वही कहा कि एक अतना, मतलब, अतना संघर्ष के बाद में अतना दूर ऊंचाई में पहुंचिस लइका ह, त आज पिताजी रहितिस, आज वो गुरुजी रहितिस, आज जे बुजुर्ग मन ह बड़ा खुशी के साथ में जे ह सिखाए ते मन रहितिस, त आज वो मन बहुत खुशी लगतिस। अब तो उषा दीदी, पंडवानी के भी गायन के जो शैली है, बहुत सीखे ल पड़थे। हाँ। पंडवानी भी ऐसे कोई भी नहीं गा सके भाई। और आप पंडवानी बहुत अच्छा गात हो, तो पंडवानी के अनुभव बताओ, कैसे ओला सीखे हो, कैसे ओकर पहला प्रोग्राम कहाँ देव? पंडवानी तो जो वही पंथी लड़की और 25 लड़की, 25 लड़का के टीम बतात हों ना। हाँ, हाँ। तो लड़की लड़का मन सब बड़े बड़े हो गए, सबके शादी बर बिहाव हो गए, तो सबे के लगन में बाबा नहीं बसे, सबे के दिमाग में माँ सरस्वती नहीं बसे। नाचिन कूदिन, उमर हो गए, शादी बर बिहाव हो गए, तो अपन अपन घर गिरस्ती में फंस गए। जब घर गिरस्ती में फंस गए, तो हमन बाज गए, मैं अकेला। एक झन अउ रिहिस मोर बहिनी संगवारी, वो बहुत दिन ले चलिस, लेकिन वो पढ़ाई स्तर में चल दिस। अब मैं हा ये गवई स्तर में आ गए। अब पढ़ लिख के ओकरो शादी बर बिहाव हो गए, तो कुल मिला के मैं अकेला हो गए। अब अकेला हो गए, तो फिर मैं क्या करना चाहिए, कैसे करूँ, तो फिर वही फूफा ल केहेंव। वो बहिनी के ओकर बाबू हे, ओला केहेंव, तब फूफा कथे, "नहीं बेटी, तोर लगन अच्छा अलग है, चल मैं तोर बर तमूरा बनात हूँ, ते पंडवानी सीख।" फिर मोर बर तमूरा बनाइस। अउ पंडवानी तन फिर सिखाए, वो कुंती माता शंकर भगवान के पूजा ल सुनावे, सिखावे कि बतात हूँ मैं। रामे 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 रामे, रामे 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 भैया गा, हरि के भजन पैया लागत हौं ना। बैसम्पायन मुनि बोलन लागे दाई, जनमेजय ला किस्सा ला सुनावत हे ना। मोर सुन ले भैया, हरि के भजन पैया लागत हौं ना। मोर सुन ले दीदी, गुरु के चरण पैया लागत हौं ना। रागी, माता कुंती के पांच बेटा अउ माता गंधारी के 100 बेटा, नगर हस्तिना म 105 बालक रिहिस हे। कका अउ बड़ा के दोनों सग्गे भाई ए। एके घर के अन्न अउ जल ला खाइन, एके गुरु से शिक्षा लिस, लेकिन वो लइका मन में ऐसे का खामी रहा कि झगड़ा भी होवय। तो ठीक है, लइका लइका में सबो कोई झगड़ा होथन, लइका लइका में हर कोई मारपीट होथन, लेकिन उकर मन के झगड़ा हा कुछ दूसरा रूप ले लिस, जेकर से महाभारत बन गे। उकर झगड़ा हा कोई दूसरा रूप ले लिस, जेकर से महाभारत बन गे। अउ वो महाभारत, वो दिन के महाभारत, अउ आज हमन भारत में हन ना, तो ओला कहिथे महाभारत, अउ हमन ह भी निवास करत हन, तहू हरे भारत। तो आज वो दिन के झगड़ा आज भी माते हवे, लेकिन आज छोटे छोटे बात ला लेकर के, छोटे छोटे बोली ला लेकर के अतेक बड़े महाभारत के कांड बन गे, महाभारत पुराण बन गे, महाभारत के एक अध्याय बन गे। तो 18 दिन के महाभारत, 18 पर्व महाभारत, 18 अक्षौहिणी सेना, अउ जब लास्ट में महाभारत जब खतम होथे, त 18 च आदमी बांचथे। का का केहेंव? 18 दिन के झगड़ा। हाँ। और 18 झन बचिस। 18 दिन के महाभारत कुरुक्षेत्र के मैदान में, अउ 18 पर्व महाभारत। हाँ। अउ 18 अक्षौहिणी सेना, 18 पर्व महाभारत, अउ 18 दिन के झगड़ा, अउ लास्ट में जब सब मरिस ना, तब केवल लास्ट में 18 झन ही लास्ट में बचिस। एमन सब कहिथे, आदि सभा बन पर्व विराट उद्योग से भारत आरंभ भाई। आदि सभा बन पर्व विराट उद्योग से आरंभ भारत भाई। कर्ण भीष्म, करम भीष्म द्रोण, द्रोण कहूँ और गदा के अंत में सौती के छाई, गदा के अंत में सौती के छाई। तो अइसने 18 पर्व के पूरा दोहा चौपाई बने हे। हाँ, हाँ। सौतिक के बाद में मुसल पर्व हे, मुसल पर्व के बाद में अनासक पर्व, अनासक पर्व के बाद अउ पर्व हे, सब अश्वमेघ पर्व हे, गदा पर्व हे, ये सब पर्व मन के ना अलग-अलग सबके बने हवे। तो येला सिखावे बबा, हाँ, हमार फूफा जी हे। तो किहिस कि रागी, माता कुंती के पांच बेटा और माता गंधारी के 100, नगर हस्तिना में 105 बालक रहाय, जेला गुरु द्रोणाचार्य ह विद्या पढ़ावत रहिस। तो ओमन तो विद्या पढ़े बर जाय, लेकिन एकर घर के ओकर दाई मन का करे? मोरे शंकर भगवान के गा बेटी पूजा बनावे भाई, मोरे शंकर भगवान के गा नोनी पूजा बनावे भाई, मोरे माता ये दे कुनती भैया गा, मोरे चला ना लागे भाई, मोरे माता ये कुनती दीदी वो, मोरे चला ना लागे भाई। तो माता कुंती रहा तौन हा धोवा धोवा चावल, बेल के पाती से सुगंध अगरबत्ती लेकर के भगवान शिव मंदिर में पहुंच करके गंगा जल पानी लितो करके भगवान भोलानाथ के पूजा बनाने लगे हैं जी भाई। सिया रामा, सिया रामा, सिया मोरे रामा भाई, भजो सतनाम, जपो सतनाम। माता गंधारी घलो चलन जब लागे दाई वो, सिया राम हो राधे श्यामा। साते सखी वो जेकर आगू पाछू चले दीदी वो, सिया राम हो राधे श्यामा। 14 अउ चेरिया के बीच म बेटी रेंगत हवे वो, सिया राम जी राधे श्यामा। माता गंधारी एक अकेला पूजा करे बर जावे, सोन के थाली में आरती पूजा के सामान सजा के, और माता गंधारी सात सखी आगे, सात सखी पाछे, 14 चेरिया के बीच में जावे, काबर कि वो रानी है, तो ओकर दासी चेरिया रहय। तब शिव मंदिर में जावे तो कुंती पहिली पूजा करके निकल जावे, अकेला, कोनो ला गोरे लागे, कोनो ला देखे लागे, झरफर झरफर निकलतिस, स्नान ध्यान करके बिचारी जातिस, हे भोलानाथ, मोरो रक्षा करबे, मोर पांच झन बेटा हे, तेकरो रक्षा करबे। ऐसे कहिके पानी चघा के, फूल चघा के, आरती करके आ जावे। अब बाद में गंधारी जावे, तब ओकर 14 झन चेरिया, त 14 झन ला तैयार होए में टाइम लगे, गंधारी रेंगाए में टाइम लगे, काबर ओकर आँखी कान तो दिखे नहीं। वो बिचारी ह अपन आँखी में पट्टी नहीं बांधे रहिस गा। हाँ, हाँ। जब से पति हम देखब आंधो, तब से नैन में पट्टी बांधो। जे समय शादी होइस माता गंधारी के ना, तो बार बार राजा धृतराष्ट्र ओकर एड़ी ल खुंदत जाए। त अंधरा रही ते नहीं खुंदही गा। हमन गीत में गाथन कोनो कोनो समय में, हत रे अंधरा के बेटा, हत रे कनवा के लाला, तोला खोजे नहीं मिले पानी रे अंधरा के बेटा, तोर जरे हवय जिनगानी रे अंधरा के बेटा। हत रे कनवा के लाला, हत रे अंधरा के बेटा, तोर जरे हवय जिनगानी रे अंधरा के लाला, तोला खोजे नहीं मिले पानी रे अंधरा के बेटा। एला कतका बेर गाथन, जब देवी द्रौपदी के साड़ी ला खींचथे ना, चीरहरण होथे, द्रौपदी चीरहरण के कथा प्रसंग आथे ना, वो समय गाथन के सबके दिल ह दहल जथे। देवी द्रौपदी के जब साड़ी ला खींचत हे अउ सब झन बैठे हे, दादा, काका, मामा, जतना भी बड़े बड़े रिश्ता में जे रिश्ता के सामने में खड़ा होके बात नहीं कर सके, वहाँ बिना वस्त्र के होवत हे, त बड़ा सोचे के बात हे। नारी के कितना बड़े अपमान होवत हे, नारी के कतका बड़े बेइज्जती होवत हे, हैं? भगवान कन्हैया हा जब नहीं आतिस त पता नहीं अउ का होतिस। तो धन्य हे वो बंसी वाले, मुरली वाले ला, कि आज नारी के पास में आके नारी के दुख ला और दुर्दशा ला देख करके वो साड़ी ला पूर्ति करिस, तो नारी के इज्जत और मान और सम्मान ला बचा दिस। हैं? और अगर भगवान कन्हैया वो समय नहीं आते तो का होतिस द्रौपदी के? तो एकरे से कहते, देवी द्रौपदी तोरे महिमा नहीं जानंव वो, डंडा शरण करंव परनाम वो, मैया डंडा शरण करंव परनाम वो। सुरही न गैया के दाई गोबर मंगाए वो, खूंटा धरी अंगना लिपाएंव ना, हो मैया खूंटा धरी अंगना लिपाएंव ना। गजमोतियन के माई चौक पुराए वो, सोने कर कलश मड़ाएंव ना, हो मैया सोने कर कलश मड़ाएंव ना। देवी भवानी तोरे महिमा नहीं जानंव वो, डंडा शरण करंव परनाम ना, हो मैया डंडा शरण करंव परनाम ना। एला कोन आइस? दौड़ते हुए देवी द्रौपदी के लाज ला, ओकर गुहार ला सुन के लाज ला बचाए बर माता गंधारी आइस। त वो अर्जी विनती करिस कि बेटी, अगर ते आँखी ला खोल के अगर तोर मुंह से कोई भी गलत शब्द ला निकाल देबे, तो जैसे कहिबे तैसे एमन हो जाही, काबर कि ते महान देवी अस। तो माता गंधारी हाथ जोड़ के देवी ला, द्रौपदी ला गला लगा के ओला संतावना दिस, संतुष्टि करिस, शांति कराइस कि ते अपन मुंह से जबान मत खोल। भले देवी द्रौपदी रोइस, ललाइस, खिसियाइस, लेकिन कोनो ला श्राप नहीं दिस। ओला वो समय गाना ल गाथन कि हत रे अंधरा के बेटा, हैं, आँखी जेकर नहीं दिखत हे, वो गलत काम करत हे, त करत हे, त आँखी में देख के अतेक बड़े गलत काम ला कर देस, नाता अउ रिश्ता ला नहीं जाने। अगर देवी द्रौपदी ला छोटे होती त भाई बहू मानते, बड़े होती त भाभी मानते, त भाभी ला माँ के समान के दर्जा दे जाथे। लेकिन त नारी के सम्मान ला उल्लंघन करे, एक नारी अउ एक दीदी ला, भाई वही नारी बेटी हरे, वही नारी बाई हरे, वही नारी महतारी हरे, वही नारी बहिनी हरे, तो अतेक बड़े उपाधि ला ते छोड़ के एक नारी के ते समाज के बीच में ओकर साड़ी ला हरण करेच, साड़ी ला खिंचवाएच, तो का ते राजा अस? ते राजा नोहस, बिन सूल के बाजा अस, तोर में कोई ज्ञान नहीं न गुण नहीं है। ऐसे टाइप के ललकार के अब प्रोग्राम में देथन त आपके पंथी और पंडवानी दोनों में इतना अच्छा पकड़ है, और ऐसे लगथे कि बहुत अभ्यास आप करे हो, अतेक अच्छा सुंदर आपके मुख में बसे है कथा ह। बाबा गुरु के, घासीदास जी के और महाभारत के कथा। तो पंथी और पंडवानी के अलावा अउ कुछ लोकगीत के कार्यक्रम करथो का आप? अब जस गीत वगैरह गा देथन, अउ ओकर बाद में सुआ गीत गाथन। पर नहीं, मंच में अब रात भर में ना भाई, पब्लिक का मांगत हे, ऊँघत हे, अच्छा। सोवत हे, पंथी पंथी ला भी पूरा पूरा गाबे तो आपके पूरा मंच है, संस्था है? हाँ, पूरा संस्था है। का नाम से संस्था 40 झन लइका के मोर टीम है पूरा। का नाम से चलाथे? के नाम है ज्ञान स्रोत कला मंच भिलाई, अच्छा। जिला दुर्ग। तो ऐसे मोर सभी तरह कार्यक्रम वो देथो ओमा, है नी? हाँ, तब वो हमन हा रात भर ते देखबे तो पता नहीं चले कतका बेर पहाई थे। 7 बज जाथे तभो ले आदमी मन हटे नहीं। दीदी एक गाना हो, दीदी एक गाना हो। मैं कहूँ रात भर तुमन सुते हो, इही कर बोरा ल बिछा के, अब मोर सुते के टाइम में तुमन एक गाना, एक गाना कहिथो, अब मैं नहीं गाँव जाए, ऐसे कहिथो। नहीं दीदी एक ठन गा देना, एकदम मस्त लगे दीदी, एक गाना गा दे। वो एक गाना के चक्कर में पांच गाना गा डारथों। तब पंथी अउ पंडवानी के अलावा छत्तीसगढ़ी गीत एक आध ठो कोनो बड़े? छत्तीसगढ़ी गीत मोला आथे आए बर गुरुदेव, लेकिन मैं नहीं गाँव छत्तीसगढ़ी। काबर कि छत्तीसगढ़ी गाहूँ त फेर छत्तीसगढ़िया गवैया भाई मन कैसे करही? सबेच ला मैं ही गा रहूँ त ओमन कैसे करही गा? तो आपके प्रोग्राम के दीदी एल्बम बने हे का? हाँ, बहुत एल्बम बने हे। अच्छा। जब मोहन सुंदरानी भैया के यहाँ सबसे पहली गेन ना, भैया से अब सोचे जाए जुड़ेन, तो भैया भी बहुत खुश हो गए। पता नहीं मोला देखे के बाद ओकर आत्मा में का ऐसे अनुभव होइस। भैया बहुत पारखी है, भैया बहुत गुणवंता है। मोला देखे के बाद वो खुद पता नहीं वो का सोचिस थे। तो ठीक है, मोला बारे में पूछिस, कहाँ रहते हो, क्या हो, क्या है, अमका ढमका सब बताएन। आ जाओ रिकॉर्डिंग में किहिस, तो सबसे पहले मैं सोचे कि पंथी गीत बाबा जी के पहली निकालना चाहिए, गुरु बाबा के इतिहास लेके के। तो चार पांच लाइन के हमन हा पंडवानी धुन में निकाले हैं। अब इतना चलिस नहीं, इतना चलिस, भैया खुदे सोच में पड़ गया, बाप रे, इतना सुंदर गावत है, इतना सुंदर बाबा जी के इतिहास ला बतावत है, तो बहन और आ जाओ। तो वो मोला टाइम देवा जाए भैया, 8 दिन के बाद आना, फिर आ जाते, फिर गाते, फिर 8 दिन के बाद आना, फिर आते। तो खोज खोज के बाबा जी के इतिहास ला पूरा मैं हा कम से कम 15 कैसेट सीरियल बनाए हूँ। अच्छा। और 15 कैसेट पूरा सीरियल में चलिस। भैया जान रहिस कि हाँ, एकर जगह कुछ है, ऐसे कहिके। और वो दिन से जुड़े हों, कम से कम 91 या 92 से जुड़े हों या 90 से जुड़े हों। हाँ, 90 से जुड़े हों। कैसेट के जमाना से? हाँ, कैसेट के जमाना से। ऐसे तो मोर 84, 86, 87 से मोर गाना बजाना पूरा एकदम पूरा रंग आ गिस। तो कई ठो गाँव प्रोग्राम दे डारे। बाबा गुरु घासीदास के जीवनी ला आप कैसे पूरा पूरा कहाँ से समझे हो, सुने हो, पढ़े हो? हाँ। जतना भी हमारे जो समाज के जो पंडित कड़िहार रहे ना, उनकर जगह सब कर जाके बैठते हैं और कहते हैं, "पंडित जी, मोला बाबा जी के कुछ बता ना, कहानी बता ना।" तो इसने सुन सुन के फिर गीत ला बनाए। हाँ, तो ओकर जगह जाके बैठते हैं, वो जे दिन बुलाते हैं, पहली तो मोबाइल के जमाना नहीं रहा, जी। ओकर घर में पहुंच जावा मैं। सांझ के घर यहाँ से निकलते हैं, अब पहली गाड़ी मोटर तो घलो नहीं रहेगा, जी, बस में जावन, उतना साधन नहीं रहने, फिर साइकिल। कोनो कोनो जगह एक आध जगह एक आध ठन गाड़ी वाड़ी रहिस होही, वो तो देखे रोड में देखते न, हमार के नहीं कहते न ओला, साइकिल में जाते, नहीं तो फिर वही बस में। तो बस में शाम के ओकर घर में पहुंच जाते न, तो रात के बैठती, खाना पीना ओकरे घर खाते न, अब गेहे सगा त कहाँ खाबे, जो भी भाजी कोदई खिलातिस थे। तब जाके पंडित घर बैठते न, फिर रात में जागरण बैठते न, 2 घंटा, 4 घंटा। देख नोनी, बहुत अच्छा बात ला सोचे है, तेला सोचा, आज तक ऐसना कोनो सोचे नहीं है, ना कोनो खोजे नहीं है। और आज ते खोजे बर आथस ते बहुत बड़े चीज है, ते आज ते खोजे बर आथस, कहिके ना, मोला सब पंडित है ना, अपन आत्मा के बात ला बताए गए हैं। सबके घर में जाके बाबू आसाराम रहिस हे, गुरु गंगदेव जी रहिस हे, और हमार बहालदास भी पंडित है, हमार संतू भैया तो गुरु मन के माध्यम से बाबा के जीवनी ला आप सुने, हाँ, समझे। तो इकर मन के हमार डेरहा दास भी भैया रहिस, पंडित रहिस हुआ, और हमार सेवक पंडित भी है, इकर मन के सबसे मुंह से ना सुनत सुनत फिर ओला अपन मन में सोच, मैं के एकर घर गे हूँ आज, त तोला मालूम नहीं है, तहूँ पंडित है, त ये का कहे हैं। ओकर बाद तोर घर जाते त तोर ला सुनते त ते का कहत हस, ओकर बाद ओकर घर जाते त वो का कहत, त सबो में लिख लिख के लान के मिलान करते। वाह। अब अतेक पा हे रहा, ओमर लगन में मैं जुड़े रहा कि मोर जगह एक ठन टेप रिकॉर्ड वाले रेडियो रहिस हे, मैं सबके बोली रिकॉर्ड करके लाना। काबर भाई बोलत हूँ, लिखत हूँ, ते बहे लगे, तो बोला, ते बोलत हस, ते लिखते हूँ अलग और रिकॉर्ड करते हूँ अलग, जे छूटे रहितिस ते रिकॉर्डिंग में आ जातिस। और गीत के रचना आपे करो का? बाबा के, गीत के रचना करने वाले हमारे हवे ना महान, जेला पंथी के पितामह कथन, माननीय पुरानिक लाल चेलक जी। अच्छा। आर्य वैश्य कृषक दल पंथी पार्टी, बहुत पंथी पार्टी चले ओकर, जे हमारे बड़े भैया देवादास बंजारे के ओकर ममा लागे। तो ओकरे बनाए गीत ला आप गाथो? हाँ, त हम पुरानिक लाल चेलक जी गाना, हमू मन बनाथन गाना, हाँ, लेकिन ओला ज्यादा महत्व देथन अउ ओकरे गाना ल ज्यादा गाथन। अउ ओकर गाना ल ऐसे कोनो गा नहीं सके, अब काबर कि ओकर गाना थोड़ा इंटरप्रेट अपन लाइन में डाल के गाथन, अउ मन वो लंबा लंबा बनाथे गाना ला, तो ओला देख देख के बनाथन। हमर पुरानिक लाल चेलक पंथी गीत के बहुत माहिर कलाकार हे, अच्छा कलाकार हे, अभी हवय। अउ ऐसे ऐसे हमर मन के तो दिन व्यवस्था आपके चलत हे। मंच के प्रोग्राम तो भारत में आप करे हो, विदेश भी गए रहे हो का आप? हाँ, विदेश भी विदेश में कहाँ कहाँ करे प्रोग्राम? विदेश में अब कहाँ कहाँ करेन तेन नहीं जाने, बाकी न्यूयॉर्क, लंदन वालू में 12-13 ठन गांव घूमे ओकर अंदर में। मैं लिख के रखे रहे हूँ, अब मोला का मालूम कि इसने आगे चल के ऐसे होही, पूछही त काला बताऊँ कहिके फोटो भी खींचे रहे तो कैमरा ढुल गे। अरे। का कैसे ढुल गे, जिहाज में चघबे तन कैमरा लगा ली कह दी तन वो हड़बड़ा गे। जिहाज में के एक ठन बात ला बतावत हूँ, तो सुन। जिहाज में पहली चघेन यहाँ से, कभू ददा पुरखा जिहाज में चघे रहेन भैया, का जानबो? हवाई जहाज कि पानी जहाज? हवाई जहाज। हाँ। पानी जहाज में बाद में गेन, अंडमान निकोबार, बाद में गेन। तब विदेश गेन ना, तब ओमा गेन, हवाई जहाज। हवाई जहाज में, तब पहली बार चढ़ेन, त ऐसे भी डर लगत रहा, अउ खुशी भी लगत रहा, आज जिहाज चघबो, ऐसे कहिके। तो गरम गरम सब नान के खाए पिए बर नहीं देथे। तो वो लइका आके मोला किहिस, "वेज, नॉन वेज?" ऐसे के किहिस, त मैं नॉन वेज कह देंव। अरे वो सब बताथों ना, बिकट हांसथे मालूम। त वो नॉन वेज ऐसे किहिस, त वो तो नॉन वेज ला के दे दिस हाँ, का? तो वो लान के उहिल दे दिस। अब हम का जाने ना, बोल खोल, इतना गरम, पता नहीं वहाँ कहाँ आगी रहिथे, कहाँ पानी रहिथे, का रहिथे, एकदम ताते तात। बोल खोल के देखो, अलग टाइप के ओकर स्मेल, इसका वो चीज दूसरा है। तब हमर बारले जी कथे, "कैसे नाक ला सकेलत हस?" ऐसे कहिके। मैं कहेंव, "का चीज भैया, नान के दे दिस, इहिल खाए ल का, हम नहीं खाने सब चीज ला, हमला अच्छा नहीं लगे," ऐसे कहिके। तो ओकर बाद में बारले देखिस, तो ओला भी थोड़ा ही लगिस। त तोला कोन किहिस मंगाइस, कोन मंगाइस? तो लगे, "मैं मंगाए उंगाए नहीं हूँ भैया, वो नान के दिस हे।" नहीं कुछ बोले, तो वो मैडम ला बोलिस, "का इस किसमिस?" ऐसे इंग्लिश में ओमन का बोलथे, तो नहीं जानों मैं। हाँ। अब ऐसे तो बोलथे, "नो मैडम," ऐसे करके बोलिस। अब बतात हूँ मैं तो सही सही, "नो मैडम," कहते, "तो आप इसको क्यों दे दिया?" ऐसे करके बोलिस अपन भाषा में, इंग्लिश में। हमर बारले जी पढ़े लिखे हैं, ओला इंग्लिश उंग्लिश पूरा मालूम है। तो बोलिस, "वेज, नॉन वेज तो कम इन" करके, वो काय कम इन वम इन कहते ना। मैडम ह नॉन वेज कह दिस, हाँ, कहिके बोलिस होही। तो बोले, "तो ला दिया?" तो "नहीं, ये नो," ऐसे ही ना, तो फिर वो लेगी, तो फिर दूसरा लानिस। ऐसे सबके चीज है। और भैया तो आपके परिवार पूरा शाकाहारी है दीदी? हाँ, शाकाहारी है। मोर लइका मन भी कोई अंडा अउ ये मछली वगैरह, ये जो तो भी ये मांसाहारी बाबा कोई चीज के नहीं खाए। बाबा के नियम ला माने के कारण है का कि परिवार में शुरू नहीं, से? नहीं, नहीं, बाबा जी के नियम ला माने के कारण नहीं है, अपन अपन के सोच है। अब समाज में भी कत्ते आदमी के मुँह ला बंद करवाबे, सब बोलना भी ज्यादा उचित नहीं है मोला, लेकिन ये अपन अपन सोच है। अब का है, दाई ददा मन हमन जानन नहीं, त हमर घर में बने नहीं, त हमर लइका मन कैसे खाही? अब कतनो लइका तो जो घर में नहीं खाते, बाहर में बिगड़ जाते हैं। तो ऐसे है, तो ये अपन अपन मन के विचार है। अब मोर घर तो अभी तक, अब बाबा जी ह कहाँ तक पहुँचाही तेला नहीं जानो, लेकिन अभी तक मोर घर लोग लइका मन ह कोनो चीज में नहीं रंगे हैं। शुद्ध शाकाहारी शुद्ध परिवार। शाकाहारी। वाह भाई, भले वाह। नहीं रही कुछ, नमक सन चाट के खा ली मोर लइका मन ह, लेकिन ऐसे दूसरा उसरा दिमाग में नहीं जाए। अब मैं ह सब बात ला मैं सहीच बोलत हूँ, मैं गलत नहीं बोलत हूँ। काबर मोला झूठ लवारी ज्यादा नहीं आवे अउ बढ़ा चढ़ा के बोले बर नहीं आए। तो हवाई जहाज के बतात रहे का, गंवा के कैमरा, कैसे कहत रहे? पानी जहाज में कैमरा गंवा गे? पानी जहाज में नहीं गंवाए, ई हवाई जहाज में जब ओतिल फोटो खींच के आत रहे ना, हाँ। तब धरत रहेन वो लकर लकर, तब वो मन खिसिया नहीं दिस कि मतलब जी कैमरा देखी तहन नंगा ली, एहे वाले मन ह जिहाज में चघन नहीं देवे। ऐसे कि तो ओला लकर धकर लुका के चक्कर में कहीं कुछ हमला पेटत रहे हैं, वो कैमरा रहे तो गिर गे। अब गिरी तने ओकर पहली रील वाले फोटो रहे तो वो रील ह पूरा यहाँ हल ढुल गे। खुल गे पूरा रील। पूरा खुल गे, तब वो फोटो बेकार हो फोटो गे। बेकार हो गे। एक दू ठन ह सब निकले हे ना, तेला रखे बने बने, जो नहीं खुले तेला, तो तीन चार ठन फोटो हवे घर में बंधवाए माड़े हे, वही बचे हे निशानी। अउ पूरा गाँव के रखे रहे, 10-12 ठन गाँव घूमे रहे ना, थोड़ा कहीं आधा घंटा, कोनो 20 मिनट, कोनो कर 10 मिनट, उहाँ तो एकदम खुश हो जाथे। उहाँ विदेश के आदमी मन ह नाचा गाना देखथे ना, बाजा संगीत बजथे ना, उठा के पा लेवे मोला। वाह। हाँ, हम मोर ऐठी बैठी गहना वाना सब पहिने रहते, उही मन ला दे देवा, एल पहिन अउ फोटो खिंचा के, हुई, हुई, हव, हव, ऐसे करे, ये धर। बहुत एंजॉय, मतलब। छत्तीसगढ़ के जेवर, गहना गुटकी ल देखे बड़ा उत्सुकता देखथे, मतलब, हाँ, हाँ। कैसे पहिने के क्या। अब मस्त, ओमन एंजॉय बहुत करथे। ऐसे तो हमार मन के चले, तो मैं तो 2006 में गए, 7 में गए हूँ का विदेश। 2006 में पहला पुरस्कार छत्तीसगढ़ की जब झांकी चलिस ना दिल्ली में, तो दिल्ली वाले मन सब आए रहिन हवे ना, विदेश से भी आदमी आथे 15 अगस्त, 26 जनवरी में देखे बर दिल्ली। तो वहीं से फिर मोर ये होय रहिस हे, का कहिथे ओला, विदेश में प्रोग्राम आपके? हाँ, दिल्ली में मोर प्रोग्राम ला देखे रहिस ना, हाँ, पंडवानी ला, हाँ। तब वहीं से मतलब सिलेक्शन हो रहिस वहाँ? वहीं से सिलेक्शन हो रहिस हे, मतलब विदेश के लिए। अच्छा, अच्छा। हाँ, तो हमर भैया रहिस हे, बड़े भैया बृजमोहन अग्रवाल जी, संस्कृति मंत्री, तो वो फिर मोर बहुत मदद करिस। अब ओकर ही माध्यम से मैं विदेश जा चुके हूँ। अब कहे जाए अतेक लंबा आपकी कला, 87 से, मतलब 87 से आप मंच पे प्रोग्राम देवत हो, 85-86 से, है नहीं? नहीं। और कैसेट वैसेट बनाइस 90? प्रोग्राम 7 साल, 85-86 नहीं, ओकर से पहले। ओकर से पहले। हाँ। और वो 95-90 के बाद से आपके एल्बम आना शुरू होइस? हाँ, मतलब मोर एल्बम है ना, वही 98-99 मोर एल्बम चालू हो गए रहिस हे। तो ये पंथी गीत ला ना भैया जगह में 90 में करवा हूँ, 90 या 98 से, 99 से कुछ करवा हूँ। तो 90 मतलब 91 भी, 93 तक पूरा माहौल बन गए रहिस हे, ऐसे हो गए रहिस हे। आपके कला के अतेक अच्छा समर्पण के कारण राज्य सरकार भी आपला इनाम दिस, हाँ, सम्मान करिस। राज्य सरकार भी मोला सम्मान भारत सरकार से भी आपला गुरु घासीदास बाबा के, मतलब हमर घासीदास पुरस्कार मिलथे ना हमर छत्तीसगढ़ राज्य से, वो पुरस्कार ला मोर हमर राज्य सरकार दे हे। मैं सरकार मन ला बहुत बहुत धन्यवाद देवत हूँ। ऐसन सुंदर भारत सरकार से मिले आपला पद्मश्री। हाँ, भारत सरकार से। 2023 में मिलिस ना आपला? हाँ, हाँ, 2023 में भारत सरकार के द्वारा मोला पद्मश्री से सम्मानित करे गे। उषा बारले के नाम देश भर में है भाई, और अतेक सम्मान से ले जाथे। मतलब अभी अभी एक ठो आपके यहाँ समाचार बनिस कि माननीय गृह मंत्री जी आपके यहाँ आए रहिस हे, हाँ, अमित शाह जी, वो का संस्मरण बताहू? हाँ, वो ऐसे ऐसे कि मैं पद्मश्री ले बर गे रहेंव ना, तो हमन तो कोनो चिन्हे जाने नहीं है ना, इसलिए फोटो में देखा। लेकिन मोर इच्छा रहा है, जब वो मन आवे ना, तब मैं यहाँ पुछपुछहीन टाइप के घलोक रहेंव ना। कोनो आवे कहे त फट ला भाग जाथंव मैं। कोनो जाते तेरे जाते, काकरो साइकिल वाले तो कोनो गाड़ी वाले, काकरो माध्यम से ओ जगह पहुंच जावंव। अब आगू में जाके बैठतेंव। अब मन में सोचत रहिथंव, "अइसने महूँ अइसने होतेंव का एक आदमी, अइसने महूँ मंच में जातेंव का?" ऐसे टाइप के, मतलब, एक मन में इच्छा बनत रहे, वो जगह में पहुंच जाओ। जब तक नहीं जातेंव, तब तक मोला चैन नहीं लगतिस, मैं काकरो माध्यम से पहुंच जाऊं, ऐसे मोर मन रहिस। तो वहाँ ना, तो पद्मश्री ले बर गेंव ना, तो पद्मश्री ले, मतलब, प्रणाम वगैरह बढ़िया करेंव, और फिर लेके आए, तो फिर खाना खाथे एक जगह सब जन, तो वो जगह में हमन सब बैठेन खाना खाए बर। ओकर बाद में ना फिर बाबूजी आइस, अमित शाह जी हे, अउ आइस तो फिर सब जना भीड़ लग जाथे बाते, त वो सबो झन कही कि भाई ओतका जन, राजा आही त कोन ओकर तीर में नहीं जाही। त सबो झन भीड़ लगा ले, त हम मन के, त अउ भैया रहिथे ना, सब खाना वाना परोसइया ना, ते मन कथे, "मत जाओ मैडम, आप बैठो, बाबूजी सबके ही पास आएगा और अच्छे से बात करना, अच्छे से मुलाकात करेगा," ऐसे कहिके। अब हमन चुप बैठ गेन। अब सब बेंच में से मुलाकात करत करत आइस, अब हमर तीर में आइस, उठेंव, मस्त प्रणाम करेंव, बैठिस, "कहाँ रहते हो, कैसे हो?" कैसे सब पूछिस, जानकारी लिस। तो भिलाई में रहता हूँ बाबूजी से, मैं तो भिलाई कई बार गया हूँ, ऐसे कहते, तो मैं कहा, "गया था?" "हाँ दादा, हम तो देखे हैं, जानत हन।" "तो चलो, इसके बाद आपके घर आऊँगा," ऐसे कह के। तो मैं कहे, "धन्य बाबूजी, आप मेरे घर आ जाओगे तो मेरे गरीब के झोपड़ी अजर अमर हो जाएगा, मेरा भाग्य खुल जाएगा, हृदय का दरवाजा खुल जाएगा, आइए," ऐसे कह के। त अब कई दिन हो गए, खा डरेन, पी डरेन, अब का गोठियाबो ओतका। ओकर बाद में अब भुला गे सुरता ह। अच्छा, एक महीना के बाद में, एक दू महीना के बाद में फोन करिस, "माननीय अमित शाह जी आपके घर आना चाह रहे हैं, आप स्वीकृति दो, का करे?" ऐसे कहिके। मैं हव के हाँ। हव त कहि देंव, तहन ओकर बाद में फिर अब जो उनकर मन के व्यवस्था है, कैसे का करना, सब अपन व्यवस्था लग गे। ऐसे टाइप के, ऐसे त मोर घर में बढ़िया ठेठरी बनवा रहेंव, खुरमी बनवा रहेंव, अउ का कहिथे ओला, फरा रोटी हे, मुर्रा लाड़ू हे, तिली लाड़ू हे, करी लाड़ू हे, जाए तो हमर छत्तीसगढ़ के जो खाए पिए के जो छत्तीसगढ़ी व्यंजन ला पूरा छत्तीसगढ़ी व्यंजन ला पूरा रखे रहेंव, अउ खाइस मस्त, अउ फूल कांस के थाली में अउ लोटा गिलास में सब पानी देंव, मस्त पीस, मोर लइका मन सब पोरसिस, बेटी बहू मन सब मस्त आनंद से अच्छा रहिस हे। मोर परिवार ला देख के बहुतेच खुश, बहुत खुश हो गे। अउ मतलब, अउ भाई ओतना बड़े आदमी त अउ काकरो काकरो घर जात होही त अउ काकरो फैमिली मिलबे त करत होही, लेकिन मोर मन में कहत हंव अउ दिल खोल के कहत हंव कि मोर परिवार ला ज्यादा पसंद करे बाबूजी ह, कि छत्तीसगढ़िया मन भी मतलब मान सम्मान अच्छा देथे, ऐसे टाइप के बहुत खुश हो गे। फिर जैसे मोर से पूरे तैसे मान सम्मान करेंव। त बाबू भी रहिस हे ना, डॉक्टर रमन सिंह भी रहिस हे, अउ भैया अरुण साव भी रहिस हे, अउ ओम माथुर बाबू भी रहिस हे, हमर बड़े भैया सांसद विजय बघेल भी रहिस हे, ऐसे सब झन आए रहिन हे, मतलब पांच आदमी गे, पांच पंच गे रहिस मोर घर में। अब चलो, मन की भावना मन में रहे रहे, बढ़िया अलवा जलवा, जैसे भी हमर घर में गरीब गुजारा घर बने रहिस, खाइन पीन अपन खुशी मनावत गिन हे। आज भी सब झन, ये सब इंटरव्यू वाले मन भी सब झन छा हे, वो मन ल बोलथे कि हकीकत में दीदी ते छत्तीसगढ़ के नाम ला रोशन करे छो, दीदी तोरे असन होना चाहिए कहिके। मैं नहीं कहता भैया, सबके दया कृपा और सबके आशीर्वाद से होवत हे, मोर अकेला से भी नहीं होवत हे, तोरो मन के आशीर्वाद साथ में जुड़े हे गा, ऐसे कहिके ओमन ला कहता हूँ। तो अभी जैसे मंच के प्रोग्राम देथो दीदी आप, तो रात भर चलथे आपके प्रोग्राम। हाँ, हाँ। तो भैया भी संग में रहिथे, हमर भाटो ह गा, हाँ, हाँ। वहू संग में रहिथे। तो दोनों झन के मंच के प्रोग्राम में जो प्रस्तुति होथे, ओमा 25 कलाकार संग में रहिथे। अभी 40 कलाकार। 40 कलाकार हो गए। हाँ। तो ग्रुप डांस भी होथे ओमा? ग्रुप डांस होथे। पूरा बाबा के गीत में हो, चाहे वो पंथी पंडवानी हो, ऐसे सब में। तो कलाकार मन के जो संग आपके टीम पूरा बने हे, तो एकर संग में कुछ ऐसे फिल्म विल्म बनाए हो का? फिल्म विल्म बनाए के कुछ प्रोग्राम बनिस का? कहीं कोई एल्बम फिल्म में कैसे? एल्बम तो बने एल्बम तो बने हे, फिल्म के कहात हूँ। फिल्म विल्म नहीं बना भैया अभी का। अब कहिथे सब जना पिक्चर विक्चर में, त बड़ा कन पैसा, त हमन कहाँ पैसा पाबो भैया, हैं? अब प्रोजेक्टर चलाने वाले हे, फिल्म निर्माता नहीं हे। तो वो बनाए बर नहीं कहात हूँ, ऐसे कुछ फिल्म के ऑफर आए रहिस का, कुछ काम करे बर? छत्तीसगढ़ी फिल्म में कोनो बुलाए रहिस का कुछ अभी तक फिल्म के कोई काम? नहीं, एक झन, कोई, बहुत झन बुलाथे बुलाए बर, त मैं का करहूँ गा तुँहर पिक्चर में जाके मैं हा? छत्तीसगढ़िया मोला गाना नहीं हे, छत्तीसगढ़ी पिक्चर में जाके कैसे करहूँ मैं? हाँ, जैसे पंथी उंथी वाले होथे ना, तेम जाबे तब बने लगथे। तो छत्तीसगढ़ी ल काबर नहीं गाव आप? छत्तीसगढ़ी ला नहीं गाँव। कर्मा ददरिया ये सब ला? हाँ, मजा नहीं आए ना। अच्छा। मतलब दिल गवाही नहीं देवे। भक्ति संगीत के भक्ति आपके संगीत वाले के लाइन में अब छत्तीसगढ़ी गीत ला गाबे तब वो अलग टाइप के मूड बनाए लगही ना। हाँ भाई। अब भक्ति संगीत ला गावत ह त तोर मूड अलग हे। अब छत्तीसगढ़िया ला गाबे त मूड अलग बनही। जैसे हम पंथी गाथन त मूड अलग रहिथे, पंडवानी गाथन त मूड अलग रहिथे। बिल्कुल, बिल्कुल। भीम कैसे चलत त गदा उठाए लगही, अर्जुन कैसे मारत, पंथी गीत अपन बाबा जी के भाव भक्ति, त ये मन सब मिलती जुलती चल जथे। अउ ददरिया गाबे तब वो अलग टाइप के वर्ड के हिसाब से बोले लगही, जो शब्द तोर गाना मांगत हे, उही शब्द के हिसाब से तोला मेमेंटो दे लगही। मूवमेंट लगा। बिल्कुल। एकर सेती ना चेहरा के भाव वैसे लायल पड़थे। तो हर चीज ला हर आदमी से नहीं होय, सबके अलग अलग हे। सही बात है। तो ये सब चीज हा, वो मोला हिम्मत लेकिन आप मंच में अतेक अच्छा अभिनय करथो, पंडवानी के जब गाथो, बाबा के भक्ति ल गाथो, तो आपके चेहरा में बहुत अच्छा भाव आथे। तो ऐसे भी लगथे ना कि आपके एक्टिंग के भी बहुत अच्छा आपके गुण हे, आपके भीतर अभिनय के गुण हे का? मंच में खड़े होके भाव ला लाए के बहुत बड़े कला हे। हाँ, ये सब चीज हे। वो जगह मांग लेथे ना। हाँ। जगह ह जहाँ जहाँ का मांगत हे, तो ओकर हिसाब से वो मूवमेंट बन जथे। बिल्कुल। जब ओमा रात दिन ते चलत हस, रात दिन ओमा ते जुड़े हस, अउ उही ला रात दिन खावत पियत बैठत उठत सोवत, तो रात दिन तोर मन उही में लगे हे, वो खुद रास्ता निकालत चले जाथे। ये मेर मैं का बोलूँ कि सोचे रहिबे, तो वो खुद तोर फट ले दिमाग में आ जाए, मोला बोलना, मैं बैठे हूँ। आदमी कहिथे ना कि जैसे कंप्यूटर में चालू करबे ना, तो सोचबे कि मैं का लिखूँ, वो हाथ जरूर चलत, लेकिन दिमाग ह कंप्यूटर में लगे हे, तो वो खुद बता देथे कि ये देत हवं गा, ते एती ओती कार खोजत हस, ऐसे आ जाथे। वैसना ये दिमाग के जो कंप्यूटर है ना, वो खुद दिन भर, दिन भर कैच करत हे, ए मेर एला लगा, एला ए मेर लगा, एला ए मेर लगा। बिल्कुल। ऐसे कंप्यूटर है। अब मोर में अतेक याददाश्त भरा रहिथे, ते कई दिन के बोले रहिबे, ते बात दिमाग में रहिथे, भुलाए नहीं। लेकिन ये मोबाइल हर हमला चलाए ल नहीं आवे। ये पता नहीं कैसे भुला जाथे। और सबसे बड़ी बात का है, ओला ध्यान एकर सेती नहीं देवंव कि सब व्हाट्सएप में और वो इंस्टाग्राम में वो का का सब दुनिया भर के है ना, अगर ओमा कहूँ लग जाऊँ तो पता नहीं, वो एक में ऐसने व्यस्त रहता हूँ। हाँ। आए दिन काम, आए दिन काम, आए इतना व्यस्त, इतना वहाँ भाग ते ओती भाग, ऐसने ऐसने मोर पूरा समय निकल जाथे। मैं ओकर सेती ना अउ ध्यान लगा के नहीं सीखा, ना मैं व्हाट्सएप देखा, ना मैं इंस्टाग्राम देखा, ना कुछ नहीं। लइका मन सब चलाथे, ऐसे रहिथे। कतेक सुंदर आपके बातचीत हे और कतेक अभ्यास हे आपके गीत संगीत में और कतेक आप ला याद हे कथा मन सब, बाबा के कथा हो, चरित्र गाथा हो, चाहे महाभारत के कथा हो। संगीत के अउ साधु संत के, का कहना चाहिए, संत संगत। संगत। तो संगत में, जैसे भी संगत में जाबे, वैसे प्रभाव पड़ही। एक ठन नानचुन में बढ़िया कहानी बतात हूँ ये संगत के। एक झन घर में अच्छा पढ़े लिखे लइका रहिस, लेकिन वो संगत नहीं करत रहिस। पैसा कौड़ी से भी कोई कमी नहीं रहिस, अच्छा रहिस। ओकर दाई ददा मन मान जही लइका कहिके शादी बर बिहाव भी कर दिस। जब शादी करिस तो लइका अपने मूड काम करे, दाई ददा के बात ला सुनबे नहीं, तब बाई के बात ला सुनबे। दाई ददा के नहीं सुने, तब बाई के ला सुनबेच करबे। तो बाई एक दिन किहिस, "जाओ जी, सत्संग करके आना।" हमारे बगल वाले गांव में सत्संग हो रहा है, उस गांव में जाओ और सत्संग ला सुन के आबे। पांच नाम कहानी सुनबे तो कम से कम पांच नाम में तो कम से कम दो तीन नाम ह तोर दिमाग में बैठही, और वो दो तीन दिमाग में अगर तोर बैठ जाही तो वही हमर मन के लिए इतिहास बन जाही। ऐसे कहिके कह दिस। तो आज तक तो मैं किसी की बात नहीं मानी, लेकिन ते मोला बोलत हस तो मैं चल, अब जा, अपन मियाँ बीबी गात हे। एक बार जाते जाबे तभे तोला खाय ल दूहूँ, नहीं तो नहीं जाऊँ, ऐसे कहिके कह दिस होही। तब बाई डर के मारे, गृह मंत्री ला दुनिया डर्राथे, तब डर के मारे वो सत्संग करे बर गिस। चलो भाई, आज मैं पांच नाम बोलत हे तो कम से कम पांच नाम ला नहीं सुनहूँ, दो तीन नाम जरूर सुनहूँ, कुछ तो कुछ फर्क रहता है। ओकर बाई कहिथे कुछ ना कुछ फर्क तो पड़ही, रात दिन घूमत रहिथे, रात दिन घूमत रहिथे, सत्संग के प्रभाव का होथे। ऐसे करके वो अपन पति ल भेजिस, तो वहाँ भीड़ लगे रहय, सत्संग होत रहय तिहाँ, बहुत सारा आदमी पब्लिक बैठे रहय, सब सुनइया मन ह, कथा के प्रेमी वाले मन। तो जब जाथे ना, तब देखिन ओमन ह, अरे यार, कोई अच्छा आदमी आत हे, पहने हो भाई, अच्छा खानदान के बेचारा, पैसा वाले घर के, तब बढ़िया सुघर सुघर कपड़ा लत्ता, कोट पैंट पहन के गिस, तो देखइया मन कहिथे, बने घर के आदमी आत हे, चल आवन दे। तो किहिस, आइए, आइए, आइए कहि किहिस, तो ओला बड़ा खुशी होगे, अरे यार, मोला सब झन बढ़िया आइए कहिके सम्मान देवत हे। अब ओकर तीर में चल दिस, तब बैठिए, बैठिए, ये दे। अब बढ़िया ओला बैठार घलोक दिस। वो बेचारा रहय ते मस्त, अतना सुंदर सम्मान पाहूँ कहिके बैठ गे। अब बैठा त पंडित अपन बोल वृंदावन बिहारी लाल की कहिके अपन प्रवचन ल करत हे। अब प्रवचन ल करत हे, ये तो कभू जीवन में प्रवचन सुने नहीं हे, सत्संग जाने ही नहीं, त वो दू चार शब्द सुनिस होही, ओकर नींद पर गे। उही में नाक बाजना चालू होगे। पर्रा गे बेचारा, दरी गद्दा बिछे, वो में नींद पर गे। अब सिराइस जब कहानी ह, सब आदमी अपन अपन घर चल दिस, ओकर नींद परे, तब वो दरी उठइया आथे ते कथे, "जाइए, जाइए, जाइए।" हैं? तो वो हड़बड़ा के उठिस, "अरे, कोई नहीं है, सब कोई किधर किधर सब चला गया," ऐसे कहिके। तो फिर किहिस, "जाइए, जाइए, जाइए।" लटपटा के उठिस, अपन जूता उता पहने रहिस होही, तेला पहनिस। अब सुटुर सुटुर अपन घर डहर रेंगिस। तो ओकर बाद में अब घर में जाथे, तो घर में जाके कथे, "मैं आ गए भाई, मुझे खाना दो, भूख लग रहा है।" "तो पहले तुम बताओ, क्या क्या सुन के आए हो, सत्संग में गए हो, तो सत्संग का कुछ तो प्रभाव पड़ा होगा, कुछ तो सुना होगा, तो बता।" "अब मैं तीन ही बात सुना हूँ ना, ज्यादा बात नहीं। आप पांच बात बोले थे ना, मैं तीन ही बात सुना हूँ," बोलथे। "तीन बात कौन कौन से?" "बस वहाँ गया तो आइए, आइए, उसके बाद में बैठिए, बैठिए, उसके बाद में जाइए, जाइए। ये तीन बात ला मैं सुने हँव," कथे। अब ओकर बाई थोड़ा समझदार रहिस हे, ज्ञानी घर के लइका हे, तो वो ज्ञान में लाहूँ करके अपन पति ल ढालत रहिस हे कि मोर बात ला मानही त कम से कम सुधर जाही, ऐसे कहिके। तो समझ गे, हाँ, जाइए, जाइए, बैठिए, बैठिए, अउ आइए, आइए। ते गे हे त बेचारा मन सम्मान करिस होही, ओकर बाद बैठ किहिस होही, ओकर बाद में सिरा गे, त ते बीच के बात हे, कहाँ गे जी? अब बीच के बात नहीं पता मेरे को क्या क्या हुआ। तो हाँ, तो वहाँ जाके अब फिर सोचत हे, "अरे, वहाँ जाके सो गे हस कहिके कहूँ, तन काली बर नहीं जाही।" तेकला नहीं कहा, "ठीक किया, ठीक किया, तीनों बात हमारे लिए बहुत बड़े महत्वपूर्ण वाले बात है। यही होता है गुरु के भाव से और गुरु के भक्ति से और गुरु के वचन से, तीनों बात। लेकिन हाँ, ये तीन मंत्र तोला मिले हे और ये तीन मंत्र ला संझा बिहनिया जब भी तोला फुर्सत मिलही तोर काम से, उतना टाइम मिलते जपबे, आइए, आइए, बैठिए, बैठिए, जाइए, जाइए।" अब वो बेचारा हा बाई के डर के मारे, जे दाई ददा के बात माने ते बाई के बात मानत हे, ये तीनों बात ला रटत रहय, आइए, आइए, बैठिए, बैठिए, जाइए, जाइए, ये तीनों बात ला वो अपन दिमाग में कंप्यूटर में रट लिस। कंप्यूटर के बात कहेंव ना, तेकर सेती मोला याद आगे ते कहानी ल कहत हँव। रात होगे, अब रात होगे, देख, कोनो कोनो दिन ऐसे ऐसे होथे, जिही काम ला नहीं करो कभी, उही काम ला करबे, उही काम से अच्छा भी हो जाबे और बेकार भी हो जाबे। लेकिन लाइट बत्ती सब बंद हे, खा पी के सब सो गे, त चोर ह ओकरे घर आगे चोरी करे बर। त एकर तो दिमाग में रहय, आइए, आइए। हाँ, एकर दिमाग में रहय, आइए, आइए। त एकर नींद नहीं परे रहय, लाइट वाइट बंद हे। अब चोर मन घुस गे ओकर घर में चोरी करे बर, त वो का कहत हे, हाँ। आइए, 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 आइए कहत हे। हाँ। त चोर मन सुन डरिस ओकर बात ला, अरे, हमन ला देख डरिस का जी, लाइट वाइट हे, सबो बंद हे, अउ ये कते डहान ला देख डरिस, आइए, आइए कहत। हो सकथे भाई, ये पहिली के आदमी मन के नजर ह तेज रहिथे, या चश्मा पहने के बाद में कतनो दूर के आदमी मन दिख जाथे। तो आइए कहत भाई कि हमन ला मरत ला मारही, अब ला नहीं बचाय, ये मरत ला मारही अब हमन ला। तो कैसे करन यार, ऐसे कहथे। तो बैठिए, बैठिए, या बैठ के घलो बोलावत हे। एक काम करथन भाई, अब जान डरही अउ ओकर तीर में बैठे बर जाबो, तहन रिपोर्ट वगैरह कर दे, तहन पुलिस आके हमन ला पकड़ के ले जाही। तो ओकर बाद में कथे, जाइए, जाइए, या ये तो अउ एकदम नजदीक के आदमी जी, हमन ला जाके घलो कहत हे, नहीं जान भैया, चल जो भी हो कुछ धरे हवन, काकरो दूसरा घर ले चोरा हन तेला ओकर दे देथन भैया, अउ हाथ पांव जोड़ के ओकर से माफी मांग के भागबो। अब वो चोर मन हा अउ दूसरा घर के चोरी करे रहिस होही, थोड़ा 2-4 तोला सोना चांदी, एक आध कनिक पैसा कौड़ी, तेला सब्बो लान के ओला दे दिस, भैया बहुत बड़े हमर से गलती होगे गा, बहुत बड़े गलती होगे, एला ते रख अउ थाना कचहरी मत करबे। अब वो कुछ नहीं जानत बेचारा हा, बस वो आइए आइए, बैठिए बैठिए, जाइए जाइए भर ला जानत हे। लेकिन वो मंत्र में अतेक बड़े प्रभाव के चोर हा दूसरा घर के चोरी करके लान के ओकर चरण में रख दिस, भैया एला ते रख। ओकर बाद में वो चल दिस। अब बेचारा देखे, ये इतना सारा जायदाद, इतना सारा रुपया पैसा कहाँ से आ गया? अब रह नहीं गए ओकर जी में, तो अपन बाई ल जगाइस, ए वो, एती उठ। तै काय? अरे कोई चोर आए रहिस हे। त बोल कैसे कहे? बस वो ते रटबे कहे त उही रटत हो, आइए आइए, बैठिए बैठिए, जाइए जाइए। त मैं कहे, स्वामी, ये सत्संग के प्रभाव है। सत्संग के प्रभाव, थोड़ा से भी गे हस अउ थोड़ा से ते सुने हस, लेकिन आज तोर भविष्य बदल गे। अउ जे पैसा बर ते रात दिन एती ओती घूमत हस, वो पैसा धन संपत्ति तोर चरण में आके माढ़ गे। तो ये सबसे बड़े का है, गुरु के सत्संग, अउ सत्संग के जो फल है, ते बहुत मीठा रहिथे। ते जतने ओकर अंदर में जाबे, ओतने तोला इतना ज्ञान मिलही, इतना ज्ञान मिलही, वो ज्ञान ह अतेक बड़े ज्ञान है कि ते सोचे नहीं होबे, ततका कन तोला धन संपत्ति अउ रुपया पैसा दे दिही। एकरे सेती बड़े बड़े सियान मन कहिथे, अरे नाच रे, खेल रे, कूद रे, जो भी कर, लेकिन 1 घंटा भगवान के भी नाम ल ले। भगवान घलो तोर इंतजार करत हे, लइका नहा के निकलही त मोर पूजा करही, वो भगवान देखत तोला। अगर ओतका बेर पूजा नहीं करत, लेन ठीक है, लइका जाते चाय पानी पी लिही, तेकर बाद पूजा करही। चाय पियत घलोक ते नहीं पूजा करे, त पेपर पढ़ लिही, तेकर बाद पूजा करही। पेपर भी नहीं पढ़े, नहीं करे, नाश्ता कर लिही, तेकर बाद पूजा करही। ऐसे तैसे ते ऑफिस चल देस, ऑफिस में जाही तब मोर नाम ले लिही के कोई इंतजार करत हे, लेकिन ऑफिस में जाने के बाद भी आप भैया बाबू के साथ में बैठ के गप मारा, चाय पियत, लेकिन भगवान के नाम ल नहीं लेस। त कहते, चल ना, नहीं लिस त नहीं लिस, घर में आही सांझ कन तब तो लिही खाए के बेर। तो भगवान ले इंतजार करवावत हो, तो इंतजार मत कराओ। जो मन में जो इच्छा लगे है, काकरो भावना बने है, तो ये सत्संग के प्रभाव, तो ये सब चीज हा सत्संग में सुने ल मिलथे, सत्संग में देखे ल मिलथे। सत्संग के प्रभाव आज वो कतना दिन के सत्संग नहीं करे रहिसे, एकदम बेवड़ा रहिस समझ जा। ओला एक नारी है, कहते नहीं, नारी नारी मत कहो, नारी नर की खान, नारी से ही नर होत है, तो ध्रुव प्रहलाद समान। अरे कोनो नारी के वहू बेटा रहिस होही, जे ध्रुव प्रहलाद होइस, जेकर नाम इतिहास बनिस, जेला आज हमन दुनिया में गावत हन, बजावत हन, तो वही वहू नारी है, हमू नारी हन। तो हम नारी मन हा अपन घर ला संभाल के चलना है, बेटी बेटा ला कैसे रखना है, सास ससुर ला कैसे रखना है, घर के पति ला कैसे रखना है, गलत रास्ता से बचाना, लड़ाई झगड़ा से बचाना, बच्चा मन ला शिक्षा देना, पढ़ाई लिखाई ते ओला आगे बढ़ाना, ये सब नारी मन के धर्म है। तो नारी से ही सब चीज ज्ञान मिलथे। तो आज वो पत्नी हा अपन पति ला वहां भेज के ये गुरु के संगत में ज्ञान बता दिस। आज ओकर जो गलत रास्ता में जात रहिस, सही रास्ता में आगे। तो धन्य है वो नारी ला, मैं हा बहुत बड़े वो सम्मान देवत हों, बधाई देवत हों। सत्संग के महत्व ला बतात हो। तो ऐसे सब नारी मन ला कहत हों कि अपन अपन पति मन ला सत्संग में आए जाए बर, तहूँ जा, ये नहीं कि पति भर ला भेजत हस, जब ते नहीं जात हस, तो सत्संग के प्रभाव पूरा हृदय ला छूथे, मंजिल ला छूथे, और सत्संग के प्रभाव में कभी गलत नहीं होवे। ये हमर गुरु के वाणी है। बहुत अच्छा बात कहे हो आप। अब आपसे बातचीत करके आज बहुत अच्छा लगिस, कतेक अच्छा अच्छा अनुभव ला आप हमन ला बताएव। संगवारी हो, मोला ऐसे लगथे कि हमर उषा बारले जी के बातचीत आप ला पसंद आए होही, आही। और ऐसे निवेदन करहूँ मैं हा कि हमर चैनल ला सब्सक्राइब करहू और हमर कार्यक्रम के कैसे चलत हे, का व्यवस्था होही, सुझाव दुहू। आप सबके बहुत बहुत धन्यवाद। और उषा जी, आपके बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद भैया, आप मन ला भी बहुत बहुत ज्यादा धन्यवाद देवत हूँ कि आज हमला याद करेव, सुरता करेव, दीदी आओ हमर स्टूडियो में, ऐसे करके बुलाए, एकर लिए बहुत बहुत धन्यवाद। और बहुत बड़े धन्यवाद हमर गुरु बाबा ला है, माता जी ला, कि ओकर आशीर्वाद से, ओकर कृपा से आप मन के स्टूडियो में आए हो और मोला अतिक सुंदर मान और सम्मान देव, मोर दिल पूरा गदगद हो गए। मैं ये खुशी के लहर में कुछ आपके बड़ाई नहीं कर सकों। बहुत खुश हूँ भैया, बहुत बहुत धन्यवाद। जय भारत, जय छत्तीसगढ़, जय जोहार। बोल गुरु घासीदास बाबा की जय।